गोरी कलालन बाकी करी सुमिरन बा विनती करी ले बरबा ए बाबा सुमिरन में आई गोरी कलालन के करी सुमिरन विनती करी ले बरबा ए बाबा सुमिरन में आई गोरी कलालन बाकी करी सुमिरन बा विनती करी ले बरबा ए बाबा सुमिरन में आई गोरी कलालन के करी सुमिरन विनती करी ले बरबा ए बाबा सुमिरन में अरे मुसब्बत होई के सवार ए बाबा सुमिरन में आई सब होई के सवार ए बाबा सुमिरन में आई मुसब्बत होई के सवार ए बाबा सुमिरन में आई सब होई के सवार ए बाबा सुमिरन में आई लोग कोई परमादनी हमारा शर्मा जी ये हमारे पड़ोसी हैं दिनों रात संग ही रहे के बाद शर्मा जी के समस्त परिवार खातिर महादेव से निवेदन करो पद प्रतिष्ठा मान सम्मान बना रहे और धर्म के झंडा जहाँ रहे लहरात रहे ए बबुआ भक्तल के बाबा सुन ले बानी माता गौर पार्वती पिता महादेव लडुआ के भोग लागे संत करे सेवा रीतिया सिद्धि करो रंगा जनवा सुबला बाबा तो ए बाबा सुमिरन में आई रीतिया सिद्धि करो रंगा जनवा सुबला बाबा तो अरे सब होई के सवार ए बाबा सुमिरन में आई सब होई के सवार ए बाबा सुमिरन सब होई के सवार ए बाबा सुमिरन में आई तकते बक्सा बोलता है तो कदो मैं काहे करे कल बड़ा सिटी मारे खाते सो खाते दाई में तो अब चलिए को भजन माई के गायब जन माई के बल से चिल्लाता नहीं आ वही माई के बल से दुनिया सुनता कौना माई के बल से तो दुनिया के माई है कौन माई आई का मंदिर बनल बा कौना माई के मंदिर बनल बा तारा तारा दादा के कौना दादा के कितना तोरा दादा बड़े रउरा के लेके कौन जोड़ा अब बताइए करे कौन जोड़ा दादा बड़े एक और जना बढ़ल होखो एक सद्दू जोड़ा ते करे बापजी हो गइल हाँ वैद्य जी का लड़का बताओ इतना तो संख्या बा घर के रे राशन कोटा तो पूरा पंचायत के खा जातो को बस घर भरन इतना बढ़ा देले बड़ा तनी मिश्रा जी हुरका उठाए